कौन पढ़वा कहलो चढ़ई मान विषय पढ़वा कौन पढ़वा कहलो चढ़ई मान केतरा गोड़ कहलो आगे केतरा 5-6टा एते गोड़ कोड आसला दुईटा गोड़ गुड गाय दुईटा गोड़ केतरा गोड़ दुईटा गोड़ केतरा पंख कहलो दुईटा चढ़ई माने चाली चाली जाती ना से माने आकाश रे उड़ंती आ चालंती ना चालंती भी से माने खाइले बड़ा कोन गुडी गुडी खांती हां ताकू धरंती आज हमें से चढ़ई विषय पढ़िबा कोन पढ़िबा चढ़ई विषय पढ़िबा अच्छा की कहि परिबो चढ़ई को चढ़ई ना की कहि परिबो मते कहले देखा चढ़ई मान ना कहिबा कहले तुम गोटे चढ़ईर ना कहले गोटे चढ़ईर ना पारा पारा काऊ सुआ आउ के कहि परिबो कोइली एमन की जानछ तमे अच्छा हमको निदरु के उठै दे ता ना जानछ हमें सोई दिले रात रे हमको के उठै दे काऊ